भगवान रामदेव जी महाराज केवे, रघु जी। हाँ। थारे कोई मन की बात है जकी क्यों तो जल्दी बूझ ले। वाह। तो कांई हरभू जी पूछे, रामदेव जी महाराज सुणे। केवे हरभू ठाकर रे सुणो रे दादा भाई, हे जी जी। अरे रामा, केवे हरभू ठाकर, सुणो दादा भाई, ए जी भाई, ओ, हे। अब रे सुण लीजे दादा म्हारा समाचार, बेती बेती बात बेंगती में आई, हे जी जी। अए अब सुण लीजो ए म्हारो समाचार, बेती बेती बात बेंगती में आई, ए भाई जो। ओ बे थोड़ी बात हमारे करो विस्तार, मैं तो सुनो रे बाबा पड़दे होय गया, हे जी जी ओ जी। अए मैं तो सुनो हे महाराज के बार, मैं तो सुनो ओ पड़दे हुआ रे बाबा द्वार काला ना। दाता बीरा की दुआई बेगाराम जी आपके बीच में। कूड़ कोनी बोलां, हे जी जी ओ जी। अरे। ओ सांवरियो मिले ज्ञान बुझा रे पसार, ओ मिलियोड़ो देव मेद कुण करसी, ओ जी जी ओ जी। अरे सांवरियो मिले जन बुझावो पसार, मिलियोड़ा पीर भाई मेद कुण करसी, ए जी भाई जो। वाह भाई। बोल द्वारकानाथ की जय। केवे? हाँ। केवे हरभू ठाकर, सुणो दादा भाई, सुणो म्हारा समाचार। समाचार। बेती बेती बात बेंगटी में आई, बेती बात करियो विस्तार। या। बेंगटी गांव है। अच्छा। जीके मायने कियो मने एक बिणजारो नाव मिल्यो। मिल्यो। हे महाराज। हाँ। वो बिणजारो धूप खेरियो। जय हो। श्री रामदेव जी महाराज केवे, धूप ध्यान तो दुनिया में चालता ही आया है। हाँ। कांई बेजा बात है। अजी क्यों सुणो तो सरी। या। वो धूप खेरियो है थाको। वाह वाह। थाका नाम को धूप धुआड़ो कर रियो है। रामदेव जी महाराज कियो रे तो ब्यूं ही थारे कांई दिक्कत है? वाह वाह। कोई धूप करे, कोई आरती करे, नाम लेवे तो करवा दो। वाह वाह। क्यों महाराज? हाँ। वो आ बात फेर कह रियो है भाई, रामदेव जी महाराज समाधि ले ली। अच्छा। और 3 दिन की बात बता रियो है। बाबा। श्री रामदेव जी महाराज पाछो कह रहे हैं। हाँ। हरभू। अच्छा। वो संसार सागर है। हाँ। संसार सागर के मायने अलग-अलग तरीका का जीव है। तो थारे यूं काई दिक्कत है? अरे सा रे। अरे तू थारी जाणे, बिणजारो बिणजारा की जाणे। अरे, अरे। हरभू जी कियो, महाराज इयां समेटो मत। अरे सा रे। केवे रामापीर सुणो, हरभू भाई सुणो म्हारा समाचार। हाँ, कई नर साचा, कई नर झूठा, मन के मते चाले संसार। तो इमें कई साचा भी है, अर कई है। हरभू जी मन में विचार करे। हाँ। के ई बात के मायने साचा अर झूठा कियां बणगा? हाँ, बात काई है? साचा झूठा तो जद बणे के समाधि भी ले लेवे। बाबा। अर पाछा भी निकल जाए। जणे दोनूं बात बण जाए, क्यों? बण जाए। अर भाई हुई दिखे। अरे, अरे। ए महाराज। हाँ। साचा झूठा आली बात कोनी, या तो मने कह द्यो। हाँ। भाई समाधि ली। हाँ। या कह द्यो भाई समाधि कोनी ली। कोनी ली। एक बात बताओ। हाँ। आदमी तो मत छोड़ो। जी महाराज कियो, तू काई करबो चावे जकी बता। हाँ, बता। कियो मैं तो करबो तो क्यूं कोनी चाहूं, पण अठूं मैं मान ल्यो जासूं। हाँ। अरे बाहर बिणजारो को साथी और मिल जासी। बाबा। अरे वो मने केसी, हाँ। भाई समाधि ले ली। ले ली। जब मैं थां कने बैठ्यो हूँ, आ बात म्हारे कियां जचे? हाँ, बाबा। जचबा वाली बात ही कोनी। आ बात म्हारे भावे कोनी। या। तो तने सांचो कर दूं जणा रे। हाँ। कियो कियां? कियो मैं अबार मिल्यो हूँ, बीकी तने हाथ की सन्याणी दे देस्यूं। दे दियो। कोई ने केसी नी। हाँ। जका थारी बात मानसी। मानसी पाकी। फेर भी नहीं माने के तो तू ये चीजां दिखा दीजिए। जाओ। तन्नी मानसी, कियो पछे। या। हरभू जी मन में विचार करियो, आवे जकी ल्यो तो सरियो। तो काई रामदेव जी महाराज आपका हाथ की चीजां देवे। हाँ। अर काई अमर वार्ता बणे। बणे सा। ओ चंवर अडाणी राणी नेतल ने दे दीजे, ए जी ओ। अरे रामा चंवर अडाणी राणी नेतल ने तो दीजो, ए जी भाई जो। हाँ, भेळ कह दियो भाई बीरमदे के हाथ, रतन कटोरो हाथा मैणादे ने दीजो, ए जी ओ। आए बेरी कह दियो बीरमदे के हाथ, रतन कटोरो माता मैणादे ने दीजो, ए जी भाई। आए तंवरा ने दीजे, हे जाजोड़ा। आकाशवाणी, आकाशवाणी। सात सिलाम बाबा अजमल दाता जी ने कीजे। बेगाराम जी आपके बीच में। आए तंवरा ने दीजो, हे जाजोड़ा जवार, सात सलाम दीजो, ए जी भाई जो। या। ओ राण्या ने दीजे हरभू घणाई मेळा, हरजी भाटी ने जाओ। ओ सेनाण्यो म्हारी दीजे रे संभळाय, गुरु बाली नाथ जी ने पावा धोक दीजे, ए जी, जी ओ जी। ओ सेनाण्यो म्हारी दीजे रे संभळाय, ए पावा धोक दीजो, ए जी भाई, जी ओ जी। ए बता। ओहो, पीर जी मिल्या, जन बुझा रे पसार, मिलियोड़ो देव दाता, भेद कुण करसी, ओ जी, जी ओ जी। आ, बता। बाप जी मिले, बुझा पसार, मिलियोड़ा पीर दाता, भेद कुण करसी, ए जी भाई, जो। ओ जी। ए जी। आहा, बहेलो नाम भगवान को रियो, बैठी सभा जुगा जुगी। हाँ, यान क्यों है? हाँ। ले आ चंवर डाणी राणी नेतल ने दीजे अरबू। अरे। ले बे भाई बीरमदे ने दीजे अरबू। दीजो। ले रतन कटोरो माता मैणादे ने दीजो। तंवरा ने दीजे जाजोड़ा जवार। अरे। सात सलाम बाबा अजमल जी ने कीजे। दीजो। है राण्या ने दीजे घणा इमलास। अरे, अरे। वो हरजी भाटी है, जिन क्यों माला दीजे। मोटोड़ा मिणियाली। अरे सेना ने अरबू दीजे समळाय। बाबा। गुरु बालीनाथ जी है जका ने क्यों मोकळा मोकळा पावां धोक दीजो। अरे अरबू, अगर ये चीजां तने दियूं मैं, जाओ। नहीं देबा की कोनी है। हाँ, दिया दूसरा कोनी देबा की। तू कहवे ना भाई, मने झूठो मान ले ई वास्ते। अरे, थारी बात राखी। हरबू जी मन में विचार करे, क्यों बातड़ी बैठी? अरे। क्यों तो सांचा हुया के? अरे, अरे। हरबू जी मन में विचार करे, क्यों आपां अगर थोड़ी झूठ साच कर ल्यां के, हाँ। तो आने सागे भी ले चाल सकां। हेठ रुणीजा के माय। अरे आपां ने करनी चाहिए। अरे। क्यों करता में तो करनी ही। तो क्यों ओई झूठ कपट करियो है। बाबा। समाधि लिए पाछो निकले जणी आपणी सागे कोनी चाले। हाँ, जीव गुठे को। हाँ। हरबू जी क्यों कोई बात कोनी बाबा। हाँ। दे देस्यूं क्यों? जाओ, जाओ। तो क्यों सेना ने दे देस्यो तो जाओ, पछ क्यों मैं ही रमूं। हाँ। काल और मिलस्यां क्यों। बाबा। हरबू जी क्यों महाराज, एक बात तो पूछ ल्यूं और हूँ। अरे साय रे। अब क्यों कोई दूसरी बात बूझूं थाने? हाँ, या। पहली वाली कोनी तू, दूसरी बूझो। बोल हरबू। तो काई हरबू जी कहवे? बाबा। ए श्री रामदेव जी महाराज सुणे। या। अरे काई आगे की वार्ता? अरे। बाहर क्यों देखो? या। वाह भाई। आहा। केवे हरबू ठाकर सुणो रे दादा भाई, हे जी, जी ओ जी। आ। अब रे सुण लीजो ए म्हारा समाचार, दोय बात की बाबा मन में म्हाके रहेगी, ए जी जी। हाँ, अब सुण लीजो ए म्हारा समाचार, दो ही बात मन में म्हारे रहेगी वो, ए जी भाई जो। ओ कोनी खेल्या आपां चौपड़ वाळा डाव, दोनूं दोनूं वीर आपां घोड़ा कोनी झेल्या, ए जी। आए आप सुणो नी, आए म्हारो समाचार, दोनूं दोनूं वीर घोड़ा कोनी झेल्या, ए जी भाई जो। वाह भाई। ए सांवरियो, मिल्यो जन पुजारे पसार, ओहो, मिल्योड़ो देव, मेट कुण करसी रे, हे जी, जी, ओ जी। ओ, अरे। बाप जी मिला जन पुजारे पसार, मिल्यो जी, मेट कुण करसी, ए जी भाई जो। ए जी, जी, जी। पहलो नाम भगवान को रियो, बेटी सभा जुगा जुगी जीवो। जीवो, यहाँ जी लियो। अब तक कर्जो आएगो, प्रेम जी, कर्जो आएगो तो 6000 रुपया। नहीं जी, आया। केवे? केवे अरबू ठाकर, सुणो दादा भाई, सुणो म्हारा समाचार। वाह, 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 वाह। दोई बात की मन में म्हारे रेगी, कोनी खेल्या आपां चौपड़ का डाव। या। दो बातां की कई बरसां मन में। जाओ। एक मन में तो आ है। हाँ। भाई आपां साथ में चौपड़ पासा कोनी खेल्या। जाओ, खेल्या। जाओ। अर अगर थे म्हारे साथ खेलो, हाँ। तो थाने मैं जीतबा दूं कोनी। कोनी। रामदेव जी महाराज ने तो घट घट की जाणे बे तो। हाँ। बण तो मालूम भाई, यो केबो कांई चावे। या। और बाबा। दूसरी कांई मन में? हाँ। क्यों एक मन में आ है। अच्छा। दोनूं दोनूं बीर आपां कदी बराबर में घोड़ा कोनी चलाया। या। म्हारे मन में है भाई, म्हारो घोड़ो थांका घोड़ा हूं लारे कोनी रेवे। कोनी रे। रामदेव जी महाराज सोच्यो, क्यों घोड़ा लो रो तो बाईनू है। अरे। वो तो आपां ने अठीन कोई ले चालबो ही चावे। चावे है। चौपड़ पासां वाली बात ही, जकी रामदेव जी महाराज क्लास कर दी, क्यों बाद में खेलां कदी। अरे। आज एक मन की काढ देस्यूं। घोड़ा देखां दोनों का आगे कुण का जाए। वाह, वाह। आ मन की काढ देऊं। जाओ। अरबू जी मन में विचार करे। अरे। कि आपणे मन में ही आई ही। या। आपां ने किसा घोड़ा चलाणा। वाह, वाह। रामदेव जी महाराज क्यों, ले सिंगार थारो घोड़ो। हाँ। म्हारो तो सिंगारेड़ो है, क्यों पागड़ पग दियो। वाह, वाह। अरे बाहर क्यों रवाना हो जाऊं। या। अरबू जी मन में विचार करे। हाँ। के आपणो घोड़ो आं सूं आगे कोनी जा सके। अरे, अरे, पाछे ही रही। पाछे रेसी। और आपां जठी ले जास्यां, जठीनो जावे भी कोनी। जाओ। महाराज, एक बात की मन में और है। वाह, वाह। क्यों कांई? हाँ। कियो, थांकाळो हाथ मने पकड़ा दियो ने। या। कदे पकड़ायो कोनी आज तक। जय हो। पण आज पकड़ा दियो ने तो छोड़ूं कोनी, भले कतो ताकत लगे। बाबा। हाँ, अब हरभू जी तो पेवन ही लगावे। हाँ। भाई, कोई न कोई बाई ना आपां ही ले रे जावां। रामदेव जी महाराज कियो, ले आ भी मन की काढ। हाँ। तो कांई दोनों दोनों बीर घोड़ा पर चढ़े। अरे। अरे कांई आगे की वार्ता बणे तो कांई राम सबाई सुणे। सुणे, किया जाणी जैसा। बोलो जगदम्बा मात की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो, जय हो, जय हो। सनातन धर्म की जय हो। वाह भाई। दोनों दोनों बीर घोड़ा पर चढ़गा, हे जी कियो हे। अरे रामा, दोनों दोनों बीर घोड़ा पर चढ़गा, हे जी भाई कियो हे। ओ जी। घोड़ा चलाया समदर के पार, जळ की रे बूंद समदर में रळगी, हे जी भाई जियो हे। जळ की बूंद समदर अरे हरभू जी मन में करे ओ विचार, कसे ठिकाणे बाबा हेरू जाय करे, ओ जी भाई जियो हे। अरे हरभू जी मन में करे वो विचार, कसे ठिकाणे बाबा हे भाई जाऊं, हे जी भाई जियो। ओ सांवरियो मिले जन गुजारे पसार, मिलियोड़ो देव खेत कुण करसी, ओ जी भाई जियो जी। आ, प्रभु जी मिले मन गुजारे पसार, मिलियोड़ा पीर बाबा है कुण करसी, हे जी भाई जियो। ओ जी। हे जी। पहलो नाव भगवान को रियो। हाँ, यान कियो है? दोन्यू दोन्यू बीर घोड़ा पर चढ़गा। अरे घोड़ा चलावे समुद्रा के पार। अरे। हरभू जी रामदेव जी महाराज का हाथ में पकड़ लियो। अरे कियो महाराज, अब चालो। चालो। और अब थे म्हारे कनूं हाथ छुड़ास्यो ने, जणा कियो पहली मन की तो आ निकलसी म्हारे। अरे साय रे। रामदेव जी महाराज ने कांई टेम लागी, बे तो निरंजन निराकारी हा। हाँ। अरे हाँ। बे तो तिके ताई कठीने गया हुआ के मायने। बाबा। मालूम ही कोनी पड़्यो। जाओ। जळ की बूंद समुद्र में रळगी। बाबा। हड़बू जी मन में करे विचार। जय हो। भूंडी करी म्हाराळे माय, कसे ठिकाणे तने हेरूं जाय। जाय। हड़बू जी मन में विचार करियो। हाँ। क्यों अठे तो आपण में हुई जिकी तो हुई है। या। अरे। पण एक बात को खोज तो पूरो ही निकळ गो। जय हो। अरे। अरे। समाधि में कोई गड़बड़ जरूर हुई है, क्यों? हुई है। और समाधि ली भी है। हाँ। और अब क्यों आपणे ढीला भी नहीं रहणा चाहिए। ये। ई बात ने ओपन में करां। वाह, वाह। बिणजारा कन चालस्यां। हाँ। तो बिणजारो तो आपणी बात माने कोई नहीं। वो तो केसी भाई चीजां हूँ म्हारे काई मतलब है। जय हो। रामदेव जी महाराज ने देख्या कि म्हारे कने ल्या देख्या तो। अरे, के बात जिस्या गुजरिया। जय हो। बिणजारा कन तो आपां कोनी चालबा जस्या। अरे। अरे अत्तो अटमर हुए। जठूं क्यों रामदेव रे चालां, रुणीचे देखां काई रचना है। अरे। बठे बठे गया ही कोनी। बाबा। जो बठे तो देखां के। को न्याव थे इसी। हाँ। तो भगवान की दया हूँ। हाँ। काई हड़बू जी रुणीचे जावे। अरे। अरे काई अमर वार्ता बणे, काई बेटोड़ी राम सभा ई सुणे। एक ताजणू हड़बू लीला घर में भायो, ए जी भाई जियो जी। अरे रामा, एक ताजणू लीला घर में भायो, ए जी भाई जो ए। हो हड़बू जी गया, हे रुणीचा के माय। केवे हड़बू ठाकर रे सुणो रे बीरा तंवरा, ए जी, जियो जी। आए हड़बू जी गया ओ रुणीचा के माय। केवे हड़बू ठाकर सुणो तंवरा भाई, ए जी भाई जो ए। ओ आप सुणो तंवरा म्हारा समाचार। पचरंग पागरे खूंटा पर किया टंकिया। हे जी, जियो जी। अरे रामा, आप सुणो नी, ए म्हारो समाचार। पचरंग पाग बाबा खूंटे ऊपर टंकिया, ए जी भाई। आधा स्वामी, आधा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। ओ काई मरगी थाकी मेणा देवो भाई, करत्या दुलीचा पिलंग किया खड़िया, ओ जी, जियो जी। ओ, काई मरगी मेणा रे माय, करती दुलीचा बाबा पिलंग किया खड़िया, ए जी भाई जो। सांवरियो मिल्यो, जाने बुझा रे पसार। मिलियोड़ो देव, मेत कुण करसी रे, ओ जी, जी, ओ जी। ओ जी, जी, जी। आहा, वेलो ना भगवान को रियो। हाँ, यान क्यों है? हाँ सा। एक ताजणो लीला करने बायो हरबू जी गया रुणीचा के माय। हाँ, ये कुत्या ठेठ। केवे हरबू ठाकर सुणो तमरा, सुणो मारा समाचार। सारे। वो पूछो तने पंखो बेर है कई बात? क्या माऊ बेर है? अजी क्यों ना जो मैं सीधे सीधे। हाँ, वाह, बढ़िया। हरबू जी गिया जणा बे कई पिलंगा ने। हाँ। बे खड़्या करियोड़ा। अच्छा। अर पचरंग पा केसरिया जामा रामदेव जी महाराज की ड्रेस ही ने। अच्छा। जकी खूंटियां पर टकरी। टकरी है। क्यों पचरंग पा खूंटियां पर किया टकिया? बाबा, बाबा। अरे काई मरगी मैणादे माय मुंड मुंडाय किया बैठ्या साथ रे। बाबा। काई माचो थम बिगर चार। जा। सगळा में बूढ़ो राजा अजमाल जी है। अरे साहब। जका तो बीच में बैठ्या ही एक। हाँ। हरबू जी ने आ बात सुणता ही टोक दिया। अच्छा। क्यों हरबू जी? हाँ। थाने शर्म आणी चाहिए। ई जगह पर थे यान की बात कहो, चोखी थोड़ी लागे। हाँ, चोखी तो लागे। थाने ठा है समय कसी है। हाँ, टाइम घड़ी तो देखो। हरबू जी क्यों थे बता दियो। हाँ। कसी समय है, काई हो गयो, काई तो मैं बूझूं। हाँ, और पूछूं काई हूँ। केवे तमर सुणो हरबू भाई। बाबा। सुणो मारा समाचार। तीन दिया कंवर जी ने होगा, छठो दियाड़ो डाली बाई ले जाए। बाबा। परदे होया पृथ्वी का राजा, परदे होया महाराज कुंवार। और पीरां की दुआई मैं कूड़ कोनी बोलां। बोलां। झूठ तेरी कोनी बोलां। अरे हरबू, बे थारे भाई साहब हा ने, बे समाधि ले ली जिको के 3 दिन हुआ आला। वाह, वाह। आ, ये काई बात करे तू? 3 दिन की क्यों आपां बैठक कर लिया? अरे। डाली बाई ही। बिन भी क्यों तू जाणतो? वाह, वाह। अरे। तो बा भी समाधि ले ली, बिन 6 दिन हुगा। वाह, वाह। जरा बा हरबू जी के बात समझ में आई। या। क्यों आ न्याय अब हुई है क्यों? या। अति वार क्यों आपणे चक्कर में चढ़्योड़ा? अब गेलो बैठ्यो है क्यों? हाँ, बैठी बात घूरे। जणा ही क्यों आपणे साथ कोनी आयो वो। हाँ, लुको। कणा तो सैनणिया देवे र, कणा काई देवे र, काल मिलस्यां र। अरे। बी बिणजारा को दरी दोष कोनी, वो बिणजारो सही है लाई। अरे, अरे। हरबू जी कलड़ा वेड़ा उबा रिया। वाह, वाह। अरे हरबू रे हरबू। क्यों हाँ? अरे तो अब तो बैठ जा नीचो। हाँ। मामा तो बैठ बेलो तो। अरे। हरबू जी क्यों थे ही बैठो। यान की झूठी बैठक में मैं तो सीरी हूँ ही कोनी। हाँ, आज बैठूं न काल। अरे हरबू, आपणा सूण ही कोई झूठा होया करे की? हाँ। क्यों है तो होगा? बिल्कुल होगा, क्यों है तो? अब एक बात और बची है, अगर मारी लहर चालो न थे, जणे ई गांव की शान रह जाए। हाँ, नहीं तो जाई। नहीं तो आप पूरी उड़ेली। किया? क्यों जका ने थे समाधि दी के? हाँ। देबाळा बिल्कुल थे सही हो। हाँ, बढ़िया, बिल्कुल सही हो। पण बे लेबाळा 1% सही कोनी है। बे तो कियो थे तो समाधि देर सो जावला। हाँ। बे जद ही निकल गया कियो। हाँ। अरे अरे, वो क्यों ऐसी मजाक करे? हाँ। गेला बावळा। या। गांव में मत कीजिए ने। हाँ, इंसल्ट कराओ लो। हड़बू जी कियो, रुको 1 मिनट। हाँ। के आपका घोड़ा पर नीचा उतरे। या। अर बे सैनाणे देवे। बाबा। अर काई अमर बातां। राधा स्वामी। अबार क्यों देखो साहब। या। दाता बेगाराम जी आपके बीच में। सलाम बाबा अजमल जी ने कीनी, ए जी जियो हे। अरे रामा तंवरा ने दीना, ए जोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने दीना, ए भाई जो हे। आए राण्या ने दिया घणा ई मळास, हरजी भाटी ने माळा तो दीनी, ए जी जियो हे। राण्या ने दीना घणा ई मळास, हरजी भाटी ने माळा तो दीनी, ए जी भाई जो हे। ए बता। ओ सैनाण्या मन दीनी समळाय, गुरु बाळू नाथ जी ने पावां धोक किया, ए जी जियो ए। ओ सैनाण्या, सैनाण्या, ए बता। ओ सांवरियो मिल्यो जाने बुझारे पसार, मिलियोड़ो देव मेट कुण करसी, ओ जी जियो जी। पहलो नाम भगवान कोई दियो। हाँ जी, यान क्यों है? तो ल्यो तंवरा, कुण कुण समाधि दी ही बां जका अठीने जाओ क्यों बे? बे सगळा ही क्यों, म्हे तो सारा बैठे ही हाँ के। हाँ। सारा ही हाँ बी टेम। बाबा। क्यों आ चंवर अडाणी है ना? एक तो आ दी है। चंवर अडाणी राणी नेतल ने दी है। बेल गेडियो भाई बीरमदे ने दियो है और वो रतन कटोरो है ने, जको माता मैणादे ने दियो है। तंवरां ने जाजोड़ा जवार दिया है, राणियां ने घणा इमलास दिया है। अरे, अरे। अर क्यों एक कोई हरजी बाटी बतावे है, जिणा माला दी है। मोटोड़ा मिणिये की। हाँ, काढो गिड़का। सात सलाम बाबा अजमल जी ने किया। किया। अर गुरु बालीनाथ जी ने 1.75 किया। किया, लम्बा लम्बा। जत्ते तक तो अभी हरबू जी की हंसी उड़ावां। अरे, अरे। अर वो हरबू जी वे चीजां दी अर कोनी दी, पूरा वोट भी हरबू का होगा। होगा। अरे हरबू, बेजा बढ़िया काम कर्यो माटा, तू इयां दिखो रे भोळो भोळो के। अरे, अरे। अरे म्हे तो तने इयां ही जाणां हां। ओ चोखो काम कर्यो हरबू रे, हरबू। हाँ, सामान तो ले वापिस। अच्छा? हाँ। हरबू जी कियो नहीं, थे तो बैठक कर बली हो के? हाँ। अरे कियो कांकी बैठक ही रे, 3 दिन में ठा पड़गो। हाँ, गेंदी के दिन करा दी। आएगा आगे काय को? तो हरबू, हाँ। कत्ती देर मिल्यो हो थारूं? बाबा। अजी कियो, 3 दिन की बात कोनी। डेली मिले। रोज का ही मिले म्हारूं तो। हाँ। रोज का ही बा जाळियां का मांय रे घोड़ा दौड़ा तो। के आपका आता ने भगतड़ा सांभळिया। एक म्हारो साथी बोल देख कर कियो, थांके बात समझ में कोनी आई। हाँ, म्हारे आई थोड़ी बहुत। म्हारे पूरी आयगी। कियो कांई, कियो कांई आई? हाँ। कियो समाधि दी जणा एक वचन दियो ने। कियो कांई? हाँ। कियो आ कियो न भाई, म्हारी समाधि ने छेड़जो मत कोई। अरे हाँ, कियो बस वचन जणा ही दियो। हाँ। अबे, अब समझ जाओ कियो। हाँ। अर उठो थे, हाँ। अर बी समाधि ने पाछी खोदो। अर लाख से उपाय, थाने मिले कोनी कियो। जाओ। तो इयां की सुधि बुद्धि खराब करी भगवान। बाबा। क्यों? के सब भगतां ने सुख देत हूँ तो सभी भगत बन जाए। कियो नरक कुंड खाली पड़्यो और कीड़ा किसको खाए? खाए। सबळा की भक्ति है ने, भगवान पेस छोड़ दे के सारा ही राम जी बन जाए। जाए। केवे ऐसा भेद बताए मेरे दाता, साबत करणी करगो तू। राली भूल जगत के मांई, जां देखूं जां तू कोई तू। तो सब काम भगवान कर देवे, पण इंसान के भूल पटक देवे। वाह वाह। तो कांई देखां समाधि पाछी खोदे, अर कांई बातां बणे। आए खांदे कुदाली, हाथ लिया पावड़ा, हे जी, जियो जी, हे हाँ बाप जी। खांदे कुदाली बाबा, हाथ में पावड़ा, हे जी भाई, जियो। ओ जाई खोदी हे पीराली पटसाल, दादू रे दाखे केवड़ा तो महके, हे जी, जियो जी। ओहो, आई आई अंतरिया की लहर ओ महाराज, भेरू पताल में उड़लो हंसियो, हे जी भाई जियो जी। दे सा कंवर, बिरम दे सा भाई, हे जी भाई जी ओ जी। राम दे सा कंवर, बिरम दे सा भाई, हे जी भाई जो हे, हे, ओ जी, जी, जी। आहा, पहलो नाम भगवान को रियो। और हुंकारा देवाळा जीव जुगा जुगी जीवो। अरे हो जाओ तो दूध पतासा फेर पियो। अरे सा। भगवान की दया सूं केवे, खांदे कुदाळी ली, हाथ में पावड़ा, जाय खोदी पीरां री पटसाळ। साळे उल्टी सारी खोदी। जत्ती पहली खोदी, बत्ती पाछी खोदी। अरे। सुगन ही आवे केवल, मिल्या कोनी। वो फेर बोलगो, कियो देखो मैं तने केवो। अरे। मिले कोनी, कोनी मिल्या। दो चार जणा कियो रे कांई ठा, ऊंडा भी चल्या जाए। अरे। खोदता खोदता बहुत 20 गुणी खोद ली। हाँ, पसीनो ही आ गयो। खोदी जी ना, तो 20 गुणी खोदी। अंत ही कोनी आयो। मतलब केवे? हाँ। तेरू पताळ पड़ियार बड़े चौक छेक दिया। तो तेरू पताळ के मायने हाँ। तंवर समाधि खोद रे मन में विचार करियो कि अत्ती ऊंडी तो आपां दी कोनी। जय हो। अर सुगन बत्ती की बत्ती आ रही है। बढ़िया, बढ़िया। रामदेव जी महाराज कियो, अब आपां ने विश्वास तो दिराणु ही है के। तो कांई रामदेव जी महाराज को घुड़लो ऐस्यो, अर घोड़ा की गुगरमाळ बाजी, अर घोड़ा की कुड़ताळ बाजी, यानी भगवान को घोड़ो आ रियो है। अरे खट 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 बोल्या पांव। इयान की आवाज भी समाधि के मायने कानां में है। खोदणो बंद होगा। कियो रे बैठ जाओ, कोई बात जरूर मिल सके आपां ने। घोड़ा की आवाज आई है। हाँ। जठूं कियो बारे बिस्तरे कठे देखो। जाओ। सुणो कियो आपां। अरे। तो कांई महाराज को आवाज देवे, अर कांई देखा बातां। ऐ केवे रामा पीर सुणो रे बीरा तंवरा, हे जी जियो हे। अरे रामा, केवे रामा पीर सुणो बीरा तंवरा, हे जी भाई जो हे। ओ जी। अब सुण लीजो म्हारा समाचार, पीढ़ी पीढ़ी में पीर रे पूजीजता, हे जी जियो हे। आए नहीं रे खोदता पीरां री पटसाळ। ओ काबा हुजो, खोस खोस खाजो, ए जी जियो। नहीं खोदता पीरां री पटसाळ, काबा हुजो बीरा खोस खोस खाजो, ए जी भाई जो। ए बिकबो करजो रे म्हारा बांधा वाली लार। मिलियोड़ा देव मेट कुण करसी हे जी भाई जी ओ हे। आए बिकबो करजो म्हारा बांधा वाली लार, मिलियोड़ा पीर बाबा मेट कुण करसी हे जी भाई जी ओ हे। भलो ना भगवान को रियो है। कवे रामा पीर सुणो तंवरा, सुणजो म्हारा समाचार। पीढ़ी पीढ़ी में पीर हु जाता तो नहीं खोता थे पीरां री पटसाळ। तंवर क्यों हो जाता कठूं तो। तो अब क्यों अब थाने मैं पहली कियो न भाई समाधि ने छेड़जो मत। वाह वाह। और थाने वो श्राप ही है। या। थाने विश्वास कोनी रियो ना म्हारी जबान पर। हाँ, मौज करो अब। अब थाने तो ही विश्वास रेवेलो ही कोनी भाई, वो प्रसाद अपन दे देसी जात री। हाँ, अरे। पहली कोस बगला थे। कोई कोनी रेवेलो। हाँ। जाओ, थाको आज विश्वास खत्म कर दियो हूँ क्यों मैं? तथास्तु। हाँ। अरे बिकबो करजो म्हारा बाना की लार। अरे। मिलियोड़ा पीर मेट कुण करसी? करसी। तंवर। हाँ। क्यों महाराज, अब मैं तो करी जसी पाई। हाँ। कोई सुधारो बाको बात बताओ। हाँ, नहीं, ये मांगर का स्या। और बिया देखो ने जना क्यों पूरी म्हाकी गलती भी कोनी। अच्छा। तंवरा के जठे तक बोलवा ने हो ने शब्द, जठे तक बे हार कोनी मानी। या। क्यों रे तंवरा? हाँ। म्हारी काई गलती है बोलो? या। क्यों थाकी गलती आ है? या। थे हरबूजी ने मिल्या। हाँ, तो क्यों मिल्या बन? और मैं तने समाधि में बैठाया। हाँ। तो थे निकलिया क्यों? या। रामदेव जी महाराज क्यों आ थाके भूल है। हाँ, भ्रमना है थाका। अरे आ भूल है, भूल रेसी थाके। या उम्र में। और ही रेसी। हाँ। कया करे वे? रेवे के? नहीं महाराज, म्हाकी कठे भूल है, क्यों खोता खोता पताल में आयगा मैं तो। हाँ। अजी समाधि दी जना तो कोई 10-11 फुट ही खोदी। हाँ। रामदेव जी महाराज क्यों मैं तो बठे ही हूँ और ही। या। अति बात कहता ही। हाँ। तंवर ऊपर निंगे करी। वाह, जो वाह। महाराज बाने एक माया रूपी दर्शन दिया। जाओ। अधर सिंहासन के ऊपर माला फेरे और बैठा बे तो। क्यों काई तंवरा? हाँ। क्यों महाराज बैठा तो, क्यों बैठा कोनी? हाँ। म्हारी धरती धरा पर घोड़ा फेर घूमे। या। अरे बठे फेर दर्शन देऊं मैं। जाओ। तू कस्या हरबू की बात करे है? हाँ। मैं कया ने मिलूं हूँ। या। पण थे म्हारो वचन कोनी मान्यो। जाओ। हर मिलतो ही रेस्यूं कियो। या। बठे तंवर हार मानी पछी। या। क्यों महाराज, अब म्हाकी गलती माफ करो। हाँ, सॉरी। अरे आगे म्हाको कोई सुधार हुवे जकी बात है, बताओ। तो काई महाराज कुंवार केवे, हाँ। तंवर सुणे काई बात है। बड़े। आज मेलो जगाई। ग्यारस काले म्हारा तिलक सपाड़ा, हे जी, जी, जी। ग्यारस तीजो जमेलो जगाई, ग्यारस काले म्हारा तिलक सपाड़ा, हे जी भाई। ओ जी बारसी को भोग डाली बाई के जाई, तेरस काई म्हारा मेला रे लागेला। ओ जी, जी, ओ जी। अयो। बारसी को भोग डाली बाई के जाई, तेरस को म्हारा मेला बाई रमसा, ए बाई जो। ओ चौदस को रे भोग भैरू के जाई, पुन्यू की तिथि म्हारा गुरु रे साहेब की, ए जी, जी, ओ जी। आए चौदस को भोग भैरू के जाई। अबे। पुन्यू रे तिथि म्हारा गुरु रे साहेब की। अरे। ए जी भाई जी। वाह भाई। भाई किशोर। अरे पीर जी मिल्या रे, जन पुजारे पसार, मिलियोड़ा पीर, भेद कुण करसी रे, ओ जी, जी, ओ जी। आए बाप जी मिल्या, जन बुझावो पसार, मिलियोड़ा पीर दाता, भेद कुण करसी, हे जी भाई जो। बाबा रामदेव भजन मंडली पेश करे सभी प्रकार का भजन व कथा। आज का प्रोग्राम रामदेव जी का मंदिर, लामा तीसरा का बास। धन ओ मैणादे माई ओ महाराज, रामदे सा कंवर, विरमदे सो भाई, ए जी जी। और हमारे ढोलक पर भाई किशोर कोटड़ी, खंजरी पे शंकरलाल जी जांगिड़ हिरानी और सहयोग में भगवान जी रायल और सहयोग में अन्य में भंवरलाल जी, हेमाराम जी और कई भगत हैं। मंडली के विशेष संत श्री सोमलाल जी कुचामन, आज के गायक भाई तिलोक कुमावत कुचामन और सभी भक्तों की तरफ से यो जागरण बाबा रामदेव जी का मंदिर में पेश किया जा रहा है। और पूरो पूरो सहयोग छोटूराम जी उप सरपंच साहब। सुमरे जका को साईं ओ महाराज। महाराज। जुगां रे जुगां में सायल थाकी सांची रे, ए जी, जी ओ जी, जी। भलो नाम भगवान को रियो। यान कियो है, कियो तंवरा नौमी का म्हारा नेजा लगाजो। बाबा। नौमी के दिन कम से कम, हाँ, पांच आदमी भेळा हुई। अच्छा। और नेजा के राखी तिलक करोला। हाँ। और ढोल नंगारा से अलख साहिब की जय जयकार लगा नेजा ने उठाजो। जाओ। जाओ, म्हारी शक्ति रेवेली। या। बी जगह दर्शकों को जमलो जगा दीजो समाधि पर। जाओ। ग्यारस की म्हारी सजावट कर दीजो। और बारस के दिन कियो पहली बी डाली बाई ने धोक दीजो। तेरस का म्हारा मेला लागेला, चौदस को भोग भेरूं के जाय, पुन्यू को बार म्हारा गुरु साहिब को पुन्यू धोकजो नर और नार। हरी शरणा में भाटी हरजी बोल्या, बाना का दिया बिड़द बधाय। मिलियोड़ा पीर मेट कुण करसी। तो तंवरा, अगर मने समाधि में मनावोला, तो मैं समाधि में हाजर हजूर मिलूंला। अरे। सपना में याद करोला, सपना में मिलूंला। अरे साय रे। और मन चित्ता कारज थांका शुद्ध करूंला। करूंला। आशीर्वाद बाबा रामदेव जी दी तंवरा ने। अरे साय रे। और आ समाधि की कथा जैसी जाणूं जैसी आपके सामने पेश करी। अरे। गलती वे सो सुधार करजो। बोलो अजमल घर अवतार की।